सिरासी ता दर्शन यात्रा, पूजा यात्रा, प्रार्थना यात्रा और नम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलारिन धरम गही रस्ता नू एकता गे, एका गे बहुत सुंदर भाव से अलग-अलग प्रदेश ता आलर हूँ हजारों की संख्या नू, मतलब कम से कम एंगा गे लगी 30 से 40 हजार की मझी नू नम्है आध्यात्मिक भीड़ रहचा, बहुत ही सुंदर लग्गा लगी। और आर ही बढ़िया से सेवा नना गे पड़हा सरकार जागरे धरम बाबस इन्ना चाना चिअर की होरमा आलारिन तृप्त नंजस और बहुत आलर खुश रअनर। तो एन ई सुंदर समय नू एन बआ बेद्दोन कि जागरे धरम भाईस निंग्है बारे नू कुछ संदेश चिआ और एकासे एकासे सोच मंजा कि बग्गे बग्गे आलर पुरबाचकर अन्नु थोड़ा सा कुन बच्छर की दे। खुशी भी होता है कभी-कभी, जैसे इस तरह से, मतलब, कोई ऐतिहासिक दिन आता है, उस ऐतिहासिक दिन में लाखों की संख्या में हम लोग आते हैं, पूजा करते हैं, प्रार्थना करते हैं, विनती करते हैं और साथ-साथ हमें एक सेवा का जो समय मिलता है, उस सुंदर समय में हमको सेवा का उद्देश्य जितना हो सके, जो हो सके, हमें सेवा करना चाहिए। और सबसे बड़ी चीज़ है, हम लोग अलग-अलग संगठन के लोग हैं, अलग-अलग संगठन से काम कर रहे हैं। बस हम यही चाहते हैं, आज का इस सुंदर समय में किसी भी संगठन में काम कीजिए, पर एक दिन हम सभी लोगों को सिरासी ता ककड़ोलता में, शक्ति खुटा मुरमा में और साथ-साथ में जो हम लोग का रोहतासगढ़ ऐतिहासिक जगह है, ऐसी जगह पर हम लोग को एक दिन सबको मिलजुल के पहुँचना चाहिए। उसके बाद में बीच-बीच में अपना आस्था के अनुसार, अपना तरीका के अनुसार आइए, पूजा पाठ प्रार्थना कीजिए, लेकिन कुछ-कुछ समय होता है, उस समय में हमें अपना संगठन, अपना शक्ति को दिखाने का समय होता है। और उस शक्ति के साथ-साथ हम लोग को प्रेम के ऊपर भी ध्यान देना है। हम आपस में प्रेम रखना बहुत ज़रूरी है। हम आज देखते हैं गांव-गांव में जाके सरना झंडा गड़ी कर रहे हैं और गांव में जा-जा के हम प्रार्थना सभा का आयोजन करा रहे हैं। इससे कुछ-कुछ ऐसा लगता है कि काम तो हो रहा है, सभी लोग काम कर रहे हैं, पर आपसी प्रेम नहीं है। आपसी प्रेम नहीं होने की वजह से बड़ा कष्ट होता है। आज हम अपना स्वयं का धर्म का काम कर रहे हैं, स्वयं का धर्म के लोगों को जगाने का प्रयास कर रहे हैं, तो हमारे खुद का संगठन के लोग बोलते हैं कि नहीं, वो गलत कर रहा है, ये गलत कर रहा है। लेकिन समझना होगा, आज हमारे समाज के लोग, अपने धर्म के लोग, अपने धर्म से कितना भटके हुए हैं, कितना हम लोग दिग्भ्रमित हो चुके हैं, कितना अंधविश्वास में फंसे हुए हैं, कितना हम लोग गड़बड़ हो चुके हैं। हमारे माइंड में बहुत ही ज़्यादा दूसरे धर्म के प्रति आस्था चला गया है, दूसरे संस्कृति के प्रति आस्था चला गया है, दूसरे धर्म के प्रति हमारा ज़्यादा सोच और लगाव हो गया है। लेकिन आज बहुत खुशी की बात है कि हम सभी लोगों ने मिल के अपने धर्म की जो राह, प्राकृतिक का जो पुजारी, प्राकृतिक का जो सोच विचार रखते हुए हम आपस में प्रेम भावना सबसे ज़्यादा ज़रूरत है। किसी भी संगठन से काम कीजिए, लेकिन आपसी प्रेम रखिए और प्रेम ही हम लोग को एक दूसरे को मजबूत बना सकता है। और प्रेम जब रहेगा, एक दूसरे को समझेंगे, एक दूसरे का सहयोग और मदद करने का कोशिश करेंगे, तो सबसे ज़्यादा हम लोग अपना धर्म के लोगों को इधर उधर जो भटके हुए हैं, उसको सही राह और सत्य की राह, प्रेम की राह और सेवा की राह जागरे धर्म बाबा की तरह हम लोग दिखा सकते हैं। तो चलिए, ज़रूर है, अगले साल फिर आने का कोशिश करना। और बीच-बीच में फिर भी हम लोग सिरासी ता में प्रत्येक साल हम लोग तो दो बार, तीन बार, चार बार, कभी-कभी तो मेरा पाँच-छः बार भी हो जाता है। ये बड़ा प्रोग्राम है, फिर आते रहेंगे। आप लोग अगर मेरे साथ आना चाहते हैं तो आप लोग भी हमसे जुड़ सकते हैं। चलिए, इतना ही बोल के अपनी बातों को समाप्त करता हूँ। जय सरना। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय सरना। जय सरना। तो नम्है कुँड़ुख़ समाज नू बहुत कोहा कोहा नलख नन्नर, बहुत कोहा कोहा आलर रअनर, लेकिन धर्म गही प्रति, समाज गही प्रति, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही प्रति बहुत कम लगाव उइनर। औंगे एम इन्ना एम्है पुरखर गही तिंका एका डहरे पुरखर गे एकासे रहचर, नंग्है पुरखर एकता ती रआलियर, होरमा आदिवासीर ओन्टे पेटरी नू ओक्कालियर, अदिगहिम ओरे नना गे एम अपन पड़हा सरकार गे अज्जु ती पूरा तमाम पड़हा मिलरअर की ओन्टे निर्णय ओच्चा कि नमा गे कुँड़ुख़ समाज नू जब नमा सिरासिता कादत तो छुछे नाम कुँड़ुख़त रअदत, तब भी नम्है सेवा मा मनी, नाम नेकन हूँ सेवा भावना गने प्रेरित पोलदत नना, तो नमा मला ओन्टे सेवा नन्ना गही चिहुट नन्ना चाही। और ई सोच दिम बरचा, अदिगही बाद नू एम्है पड़हा गही समक्ष आलर गही बैठक मंजा और निर्णय मंजा कि तमाम आलर गे नमा गे प्रसादी गही रूप नू चंदा चिट्ठा ननर की चना गही व्यवस्था नंजका रहचकम। और इन्ना एम बरचकम, एमा गे बहुत खुश लग्गिया, बहुत खुशी लग्गिया। जिया इन्ना कोरा खच्चिया कि एन्ने सेवा ननोय तो और ज्यादा रीझ लग्गी। इन्ना ईरकम होरमर एंग्है पड़हा जितना भी सहयोगी रहचर होरमर चना खच्चियर, बहुत खुश मंजर। ईर गे भी लग्गिया इन्ना कि मला नाम नलख ननालदत। जब आदिवासियत गही बात नन्दत तो नम्है ईद आदिवासी कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही मेन अड्डा हिके। तो से ले इदी गुसन नमा गे नन्ना चाही बअर की इन्ना बरअर की मेहनत तनी मनी नन्तरा और जे संभव रहचा, संभव के अनुसार नू एम करीबन ओन पिकअप वैन नू चना ओन्दरकचकम ता करीबन आठ ड्राम, कोहा ड्राम नू आठ ड्राम रहचा, आठो ड्राम चना इन्ना एम नंग्है कुँड़ुख़ समाज गे, नम्है सिरासिता दर्शन सरना धर्मावलम्बियर गे, होरमर गे एम एकअम मंजा, आधार गे पूरचा हूँ, आधार गे शायद पोल्ला हूँ पूरा होतेन, एम अदी गे क्षमा हूँ नेचकम, लेकिन प्रयास नंजकम कि आदिवासी समाज गे एन्ने आगे बढ़ना चाही और उम्मीद नंदम कि आगे बार की इदिन ती भी और बड़ा सोच ओन्दरा की बरो पड़हा सरकार और पड़हा हो सके। इस बार चना गही व्यवस्था नंजकाचकम, आगे बार एम इन्द्रिम भी पड़हा निर्णय होआ सकी, काहे कि पुरखर गही तिंका डहरे नू एम अक्कु एका गे तैयार रअदम और आर गही दिम राजी पाटी हुरमी धन दौलत हुरमी सारा चीज चिचका हिके, तो नंगा गे होअर की एन्दरा हूँ मल्ला काना, एन्ने सोचार की एम बहुत ही अपन मेहनत ननर की, उम्मीद ननर की और समाज नू एदना गही प्रयास नंजकम, आरिन मदद गही रूप नू नन्ना गही प्रयास नंजकम। और ईद एन्दरा हूँ मदद मल्ली, ईद खाली ओन्टे छोटे मोटे सहयोग रहचा कि समाजन सहयोग नन्ना चाहिए। जय धर्मेस। जितना भी चैनल एरा लगदर, ये चैनल वाला एंग्है जुन ती बहुत बहुत जय धर्मेस नंदन। वास्तव नू इन्ना दो सत्ता ओन अड्डा मिलरा, नंग्है राष्ट्रीय धर्मगुरु बंधन तिग्गस गही अगुवाई नू नंग्है धर्म स्थल सिरासिता ककड़ो लाता नू नंगा गही बग्गे लाखों आलर जुटरकत और अदी गही व्यवस्था नना गे नंग्है इन्ना पड़हा व्यवस्था सामने चइल बरचा और पड़हा ओन्टा व्यवस्था हके और नंगा गे धर्म दोनों चीज एक हेद्दे मिलरा किरा। अक्कु नंग्है समाज इमदा कोहा निर्णय होआ लगी रई, इदी गही बखान नन्ना छोटे बाय ती संभव मा ओंगी, लेकिन ये ती इन्ना नंग्है हेद्दे मानिम नंगन हिदायत चिच्चा और नंगन रास्ता कुलिया चिच्चा कि धर्म के साथ यदि पड़हा रह जाती है तो हम कहीं ना कहीं दो कदम आगे चलने के लिए सदा अपने आप को तत्पर हो जाएंगे। ये आज हमको सीखने को मिला, ये पड़हा सरकार का ये कार्य से। कर्म तो सब करते हैं, लेकिन बंदो सब अपने को कर्म करते हैं, अपने लिए करते हैं, लेकिन यहाँ का जो कर्म आज हमारे पड़हा सरकार ने नेतृत्व किया, यह जो कर्म है सेवा में तब्दील कर दिया और लाखों लोगों को शिक्षित कर दिया चाना के माध्यम से। ये तो पहला चीज रहा। इसलिए हम सबों को ये कहना चाहते हैं कि जो भी आपने कर्म कर रहे हैं उसको सेवा में परिवर्तन कीजिए, सेवा में परिवर्तन कीजिए। हमारे सत मार्गदर्शक श्री चितरंजन उराँव का बार बार बखान से यही निकलता है कि हमारा कर्म को धर्म में परिवर्तन कीजिए, कर्म को सेवा में परिवर्तन कीजिए, वही मेरा सच्चा धर्म है। आज पड़हा सरकार ने हमें 8-10 ड्राम चना बांट करके ये पहला सीख दे दिया। यही कह के हम अपना छोटी सी वाणी को समर्पण करते हैं। चाला माँ के सामने। जी, मेरा सत मार्गदर्शक चितरंजन उराँव का मैं परम भक्त हूँ और इसी के साथ मेरा जय धर्मेस। जय धर्मेस।